कितना रुपया हो गल भैया? ले है धरी। काल बा तनी इधर लोग तो बस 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 कोनो उतना तारा हालचाल पूछा जो तो नहीं है। कोरोना काल चलो तारा पता बा बाहर से आओ तारा तू का जाना तारा कोरोना बाकी बाटे पॉजिटिव बाड़ा की कथी बाड़ा तू चेक कर लो पहले। मास्क पहले बारा सबसे पहले एक ले ले उठाइले मास्क डाला सबसे पहले था ना। अरे यार हमरा ये सब मालूम ना रहला भैया। भाई इधर लोग ना ज्यादा हिते करा जरूरत नहीं है। ये हिते सब केहू कितना कोरोना करत हटे। ठीक बा आज से इनको सब खाना पीना बाहर करो लोग है ना सब सुते व्यवस्था बाहर रखो। जो जाके कह दिए घर कि बाहर सब ये खाना पीना के सब व्यवस्था घर में नहीं घटा पे देवे। ठीक बा ठीक बा। भुलाइल छूट गईल धभाइल मंगल चांद के मिशन भुलाइल। छूट गईल धभाइल मंगल चांद के मिशन भुलाइल। कुदरत के आगे देखा विज्ञान भी बौना हो गईल। भगवान के हाथ के कठपुतली इंसान खिलौना हो गई। भगवान के हाथ के कठपुतली इंसान खिलौना हो गई। माथी पकैसन मौत नाचे देखनी जब नजार हो। अपनों से मिले जुले में लागता बदर हो। माथी पकैसन महुअत नाचे देखनी जब नजार हो। अपनों से मिले जुले में लागता बदर हो। एक किलो के रह के भी अलगा बिछौना हो गईल। भगवान के हाथ के कठपुतली ये निशान खिलौना हो गईल। भगवान के हाथ के कठपुतली ये निशान खिलौना हो गईल। राजा के हथवा जोड़त देखनी प्रजा से करत गोहार हो। इहे देखी जिंदगी के लागल का बाकी मत हमार हो। राजा के हथवा जोड़त देखनी प्रजा से करत गोहार हो। इहे देखी जिंदगी के लागल का बाकी मत हमारे हो। हलचल खेसारी धनंजय पभारी एगो किरौना हो गईल।
भगवान के हाथ के कठपुतली ये निशान खिलौना हो गई। भगवान के हाथ के कठपुतली ये निशान खिलौना हो गई।